बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, अल्लाहुम्मा सल्ली अला आले मोहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। भली कार था कि चला प्रोग्राम स्ट्रेट फॉरवर्ड में माया तला जतोई सियासत में खोड़ कुछ थियो। आज प्रोग्राम में डिस्कस करना पर सभिनी खां में इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जे वटि पैसा खुटी पिया। असांखे यादि आहे कल्ह जे ॾींहं में इलेक्शन कमीशन नोटिस तलब कयो सेक्रेटरी खज़ाना खे अची जवाब ॾियनि छो अञा ताईं पैसा रिलीज़ न थिया आहिनि। ऐं पोइ असां ॾिठोसीं कि सेक्रेटरी खज़ाना चयो कि न पैसा रिलीज़ थियण वारा आहिनि। अॼु जे ॾींहं में इलेक्शन कमीशन खे 17 अरब 40 करोड़ रुपया ॾिना विया आहिनि ताकि इलेक्शन जी तैयारी ऐं इलेक्शन जो कमु हलंदो रहे। सोचण जी ॻाल्हि इहा आहे कि छो इलेक्शन कमीशन खे आख़िरी मिंट ते वञी यादि ईंदो आहे कि पैसा खुटी पिया आहिनि। इलेक्शन जा ॾींहं आहिनि, इलेक्शन शेड्यूल हिन हफ़्ते में अचिणो आहे, चयो वियो कि 10 दिसंबर ताईं अची वेंदो, अञा ताईं कोन आयो आहे। तमामु ज़रूरत आहे हिन अमल जी त इलेक्शन कमीशन फुर्तियूं ॾेखारे, जेके कमिटमेंट्स कयल आहिनि, जेके आइनी ऐं कानूनी तक़ाज़ा आहिनि कमु करण जा, कारकर्दगी ॾेखारण जा, उहे पूरा कया वञनि। इलेक्शन फ्री एंड फेयर, ट्रांसपेरेंट विद एवरीवन गेटिंग लेवल प्लेइंग फील्ड। छो कि ॾिसूं ईअं ई था कि सियासी जमातनि जी कंप्लेंट इहा ई आहे कि लेवल प्लेइंग फील्ड न आहे। पीपल्स पार्टी जी ॻाल्हि कयूं त पीपल्स पार्टी जे आसिफ अली ज़रदारी साहब वाज़े पैगाम ॾिनो आहे, को सीट एडजस्टमेंट न कंदासीं। जॾहिं कि असां छा था ॾिसूं कि मुस्लिम लीग नून PMLN सां सीट एडजस्टमेंट थी करे, MQM सां सीट एडजस्टमेंट थी करे, GDA सां सीट एडजस्टमेंट थी करे, JUIFA सां सीट एडजस्टमेंट थी करे। जॾहिं एतिरियूं सीट एडजस्टमेंट थियूं नून लीग जूं त पीपल्स पार्टी का बि सीट एडजस्टमेंट न कंदी। नोइंग आसिफ अली ज़रदारी साहब मुफ़ाहमत के बेताज बादशाह, वॾो नालो हुयो हुननि जो रिकनसाइल करण जो, सभिनीनि पार्टीज़ खे हाणे उहो प्लान न आहे। एट द सेम टाइम इहा बि ख़बर आयल आहे कि बलूचिस्तान जा वॾा इलेक्टेबल्स आहिनि, जंहिंमें सरदार यार मोहम्मद रिन साहब आहिनि, उमर ख़ान जमाली, ख़ालिद लांगो, साले भुतानी, मोहम्मद जमाली, अब्दुल कुद्दूस बिजंजो जो नालो अॻु में अची चुकियो आहे। ये उहे सरदार आहिनि बलूचिस्तान जा, उहे इलेक्टेबल्स आहिनि जंहिंखे पीपल्स पार्टी तरफ़ां दावत अची चुकी आहे। तवक़ुआती कई वञे, एक्सपेक्टेशंस इहे आहिनि कि जल्द इहा ख़बर ईंदी कि वॾा वॾा नाला बलूचिस्तान मां पीपल्स पार्टी खे जॉइन कनि पिया। राजा परवेज़ अशरफ अॻोड़ा वज़ीर आज़म आहिनि, पीपल्स पार्टी जा सीनियर लीडर आहिनि। हुननि हिकिड़ी ॻाल्हि वॾी सुठी कई आहे कि अगरि का कमज़ोर हुकूमत आई, PDM वांगुरु को गुलदस्तो ठहियो त पाकिस्तान जा मसइला हल कोन थींदा। माण्हू उते ई फाथल हूंदा, उहा ई रोटी कपिड़ा मकान, उहे सभु शयूं हलंदी रहंदियूं। पर पीपल्स पार्टी जो हाणे सिचुएशन आहे छा, डिस्कशन करण लाइ मूंसां गॾु मौजूदु आहिनि आजिज़ धामरा साहब, कंहिं तारुफ़ जा मोहताज न आहिनि। आजिज़ साहब, तव्हांजी वॾी महिरबानी क़िबला, तव्हां सभु पंहिंजो क़ीमती वक़्तु असांजे प्रोग्राम जे लाइ कढियो। सो ऑनर्ड एंड ऑब्लाइज्ड। आजिज़ साहब, आसिफ अली ज़रदारी साहब जो इहो चवणु कि पीपल्स पार्टी का बि सीट एडजस्टमेंट न कंदी, एट द सेम टाइम नून लीग मुसलसल सीट एडजस्टमेंट जी ख़बरूं ॾे पई, तो छा पीपल्स पार्टी लूजिंग पोजीशन में कोन थी नज़र अचे सर? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ॾिसो, तव्हांजो इंट्रो तमामु हक़ाइक़ ते मुबनी हुयो। पीपल्स पार्टी जी जेसिताईं सीट एडजस्टमेंट जी ॻाल्हि आहे त पीपल्स पार्टी वटि पाण वटि एतिरा कैंडिडेट आहिनि त ज़ाहिर आहे असां पंहिंजे उन्हनि कैंडिडेट जिन अप्लाई कयो आहे पीपल्स पार्टी खे एप्लीकेशन ॾिनियूं आहिनि ऐं ख़्वाहिश जो इज़हार कयो आहे त पहिरीं त असां उनजी एकोमोडेशन खे ॾिसंदासीं ताकी उनखां पोइ असां कंहिं ॿिए पासे खां ॾिसंदासीं। ॿी ॻाल्हि तव्हां आसिफ ज़रदारी जे हवाले सां जेका कई त उहो मुफ़ाहमत जो बादशाह आहे, हुन में को शक कोन्हे। पर पीपल्स पार्टी जो हमेशह इहो ट्रैक रिकॉर्ड रहियो आहे त हू इलेक्शन सिंगल पार्टी तौर ते विढ़ंदी आहे। पीपल्स पार्टी जे ख़िलाफ़ वॾा वॾा इतिहाद ठहंदा आहिनि ऐं हीअ सभु माज़ी जा इतिहादी आहिनि जिन पीपल्स पार्टी सां इलेक्शन कई आहे ऐं हिकु दफ़ो वरी हू पीपल्स पार्टी सां इलेक्शन करणु वञनि पिया। त बेशक हू पंहिंजी सिफ़बंदी कनि ऐं पंहिंजो शौक़ु पूरो कनि। मैंडेट खां पोइ जॾहिं पार्लियामेंट में मुख़्तलिफ़ पॉलिटिकल पार्टीज़ पहुचंदियूं आहिनि, उनखां पोइ ज़ाहिर आहे हर पार्टी खे हिक ॿिए जे मैंडेट जो एतिराम करणु खपे ऐं उहा सिचुएशन सेकेंडरी आहे। प्राइमरी स्टेज ते पीपल्स पार्टी अञा ताईं कंहिं पार्टी सां सीट एडजस्टमेंट नाहे कई। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जी परफॉर्मेंस जी कारकर्दगी धामरा साहब, हल्का बंदियुनि ते खोड़ एहतजाज थी वियो आहे, MQM बि एहतजाज पई करे, GDA बि, नून लीग बि, जॾहिं कि पीपल्स पार्टी जी बि सीटियूं घटि थियूं आहिनि पर पीपल्स पार्टी एहतजाज कोन थी करे, इनफैक्ट इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान खे डिफेंड थी करे। सर, तव्हां मुतमइन आहियो, ख़ुशि आहियो इलेक्शन कमीशन जी परफॉर्मेंस सां? ॾिसो, तव्हां इलेक्शन कमीशन जी परफॉर्मेंस खां ख़ुशि न आहियूं। नंबर 1 त असांखे अञा ताईं इलेक्शन शेड्यूल न पियो मिले। इलेक्शन शेड्यूल मिलणु खपे ऐं इहो मुतालबो सिर्फ़ु सिंगल पार्टी पीपल्स पार्टी कंदी रही आहे। जॾहिं खां ही असेंबली हुयूं, पीपल्स पार्टी इहो मुतालबो कंदी रही त इलेक्शन जो शेड्यूल अचणु खपे, डिलिमिटेशन जी तारीख़ खां पोइ इलेक्शन जो शेड्यूल अची वञणु खपे आहे, जेको अञा ताईं न आयो। डिलिमिटेशन जो नोटिफाइड थी विया पर अञा ताईं इहा क़ौम मुंतज़िर आहे इलेक्शन शेड्यूल जे। नंबर ॿी ॻाल्हि, MQM ऐं GDA
या मुख़्तलिफ़ पार्टियूं सिंध में पीपुल्स पार्टी ते एग्ज़ाम थियूं आणनि, पर असां त विक्टिम रहिया आहियूं। असांजूं सीटूं सागड़ मां 2 सीटूं जेके आहिनि उहे मिस थियूं आहिनि। ठठे जी सीट हिकिड़ी ख़तम थी आहे, खैरपुर जी हिकिड़ी सीट ख़तम थी आहे, ऐं उहे सीटूं कराची में आयूं आहिनि। हाणे ख़बर न आहे थी पए MQM जे तरफ़ सियासत जी, हिकु तरफ़ सीटुनि जो इज़ाफ़ो थियो आहे कराची में, ॿिए तरफ़ हू जेको आहे सो हाई घोड़ा पिया कनि, जॾहिं त उहे एहसास महरूमी जी ॻाल्हि कंदे नथा सघजनि। पर सिंध में गवर्नर हुन पार्टी जो मौजूदु आहे, पंजाब में गवर्नर मुस्लिम लीग नून जो मौजूदु आहे, तनक़ीद पीपुल्स पार्टी थी थिए। त असीं सम्झूं था त ही तनक़ीदूं करे मैदान में भॼण जे बजाए हर हाल में पीपुल्स पार्टी जेका आहे उहा इलेक्शन खे तरजीह ॾींदी आहे। 2013 में तव्हां ॾिठो त असांजे नंढनि कॉर्नर मीटिंग ते ख़ुदकश बम धमाका थिया ऐं असांखे इलेक्शन कैंपेन करणु कोन ॾिनी वई। बावजूद हर इलेक्शन में असांजे ख़िलाफ़ रिंगिंग जे ऐं असां विक्टिम रहिया आहियूं उन धांधलियुनि जे, पर हुनजे बावजूद पीपुल्स पार्टी हिकिड़ी तहमुल रखंदड़ पार्टी आहे, अवामी पार्टी आहे, जमहूरी सिस्टम ते यकीन रखंदड़ पार्टी आहे। असां बहरहाल हर ॾुखियुनि हालतुनि में बि इलेक्शन करण जा ख़्वाहिश कंदा आहियूं। सर, जेको अॼुकल्ह असां ॾिसूं पिया, मुंहिंजी पर्सनल ऑब्जर्वेशन आहे, धामरा साहब तव्हां डिसएग्री करे सघो था, ॾिसण में इहो थो अचे, ऑप्टिक्स इहो था ॿुधाइनि कि मुस्लिम लीग नून पंहिंजी तोपनि जो रुख PTI तरफ़ करे छॾियो आहे, ऐं नून पंहिंजे सिंध में जेतिरी बि ऑपोज़िशन हुई पीपुल्स पार्टी जी सभिनीनि सां इतिहाद ठाहे करे पोइ हुननि ऑपोज़िशन वारनि खे चई छॾियो आहे कि तव्हां हाणे पीपुल्स पार्टी ते हमला कयो, स्टेटमेंट्स ॾियो, असां PTI ते हमला कंदासीं, असांजो मुक़ाबिलो PTI सां आहे ऐं MQM ऐं हुननि जे एलाइज़ जो मुक़ाबिलो पीपुल्स पार्टी सां आहे सिंध में। तव्हां अग्री कंदव सर मुंहिंजे हिन परसेप्शन सां? ॾिसो, बिल्कुलु एग्री करियूं था, छो जो मूं तव्हांखे पहिरीं ॿुधायो त ही हिकिड़ी तारीख़ी हिकिड़ी हक़ीक़त आहे त ही जेके अॼु जा इतिहादी आहिनि, मुस्लिम लीग नून या MQM या GDA, इहे सभु पीपुल्स पार्टी सां इलेक्शन कंदा आया आहिनि। हर इलेक्शन में इहे असांजा मुखालिफ़ रहिया आहिनि, पर हिननि में जुरत न आहे थींदी त ही इंडिविजुअल सिंगल पार्टी तौर ते असांजो मुक़ाबिलो कनि। हिकु तरफ़ हू प्रोपेगेंडा कंदा आहिनि त पीपुल्स पार्टी अवाम जी हिमायत खां महरूम थी वई आहे ऐं हाणे उहो ख़तम थी वई आहे। ॿिए तरफ़ हू पीपुल्स पार्टी जो सिंगल पार्टी तौर ते मुक़ाबले करण जी सघ नथा रखनि, हिमत नथा करे सघनि, ऐं हू सम्झनि था त खेनि कैंडिडेट न मिलंदा, इन करे हू सीट एडजस्टमेंट कंदा आहिनि त हिकिड़े कंहिं कैंडिडेट ते सभई पार्टियूं पंहिंजो वज़न विझी पीपुल्स पार्टी सां मुक़ाबिलो कनि। त ही हिकिड़ी हुननि जो इतिहाद असांजे लाइ हिकिड़ी पीपुल्स पार्टी जी हक़ीक़त पसंदी खे दलील थो ॾिए त पीपुल्स पार्टी हिकिड़ी रियलिटी आहे, हुन सां मुक़ाबले करण जे लाइ ही सभई फोटो स्टेट कापी जेका पननि जी हर 5 सालनि खां पोइ साम्हूं ईंदी आहे हिन पार्टी जी लिस्ट जी, ऐं हीअ असां सां मुक़ाबिलो कंदा आहिनि। त नई ॻाल्हि कान्हे, अनहोनी ॻाल्हि कान्हे, ही सभई इतिहादी असां सां इलेक्शनूं कंदा आया आहिनि ऐं हिन दफ़े बि पाण में इतिहाद करे वेठा आहिनि। राइट सर, ऐं मूंखे परेशानी धामरा साहब इहा ई आहे कि अॼु बि असां जेको ॾिसूं था उहा का नई ॻाल्हि न आहे। जेके बि शयूं असां ॾिसूं था, स्पेशली अगरि मां ॻाल्हि कयां पाकिस्तान तहरीक इंसाफ जी, हुनजे चेयरमैन इमरान ख़ान जी, त जेको हालात हुन लाइ पैदा कया था वञनि, जेके सॼी क़ुवतूं इस्तेमालु थियूं थियनि त कंहिं बि तरीक़े सां PTI खे इलेक्शन खां परे कयो वञे, बैलेट पेपर ते बल्ले जो निशान न हुजे। सर, इहो बि त ॾिसी करे ईअं लॻे थो कि हिस्ट्री इज़ रिपीटिंग इट सेल्फ। अॻु में बि असां इहो ॾिसी चुकिया आहियूं, ऐं जॾहिं अॻु में बि थियो आहे त उहो मनूवर्ड इलेक्शन्स ई हुया, इलेक्शन घटि सिलेक्शन वधीक हुयो। त हिन दफ़े बि तव्हांखे इहो लॻे थो कि सर इलेक्शन घटि ऐं सिलेक्शन वधीक थींदो ऐं अवाम जी वोट जी ताक़त खे दॿाइण जी कोशिश कई वेंदी? ॾिसो, असांजो इहो मुतालबो बि आहे ऐं असांजी ख़्वाहिश बि आहे ऐं असांजी कोशिश बि आहे त घटि में घटि अहिड़े क़िस्म जी फ्रॉड इलेक्शन जेको आहे न थिए। अगरि इलेक्शन कराईंदड़ इदारे पंहिंजी सही रिस्पॉन्सिबिलिटी जो मुज़ाहिरो न कयो त मां सम्झां थो ही इलेक्शनूं पाकिस्तान खे अञा वधीक फाइनेंशियली, पॉलिटिकली, अख़लाक़ी तौर ते कंहिं वधीक रुबन में धिके छॾींदियूं, जंहिंजो अदालो करणु तमामु मुश्किल थी वेंदो। बार बार अहिड़े क़िस्म जी प्रैक्टिस हिन मुल्क जे लाइ, ख़ासि तौर ते हिन मुल्क जी इकोनॉमी लाइ ठीकु न रहंदी। धामरा साहब, वो अंग्रेजी में हिकिड़ी वॾी मशहूर कहावत आहे, होप फॉर द बेस्ट, प्रिपेयर फॉर द वर्स्ट। तो मां तव्हां सां वर्स्ट वारो सवाल पुछण थो चाहियां कि अगरि लेट से मसलन पीपल्स पार्टी जो मैंडेट नथो पीपल्स पार्टी खे मिले ऐं हिते ॿी का गवर्नमेंट थी ठाही वञे ऐं तव्हांखे ख़बर आहे कीअं मनूवरिंग थींदी आहे, प्री पोल रिगिंग थींदी आहे, त पीपल्स पार्टी छा करे सघे थी? छा ऑप्शन्स पीपल्स पार्टी वटि हूंदा? उहो ई एहतजाज, धरना सियासत, या ॿियो को लाहे अमल बि तव्हां इख्तियार कंदव? धामरा साहब, पार्टी हिकिड़ी तमामु मेच्योर पार्टी आहे। इलेक्शन जी पॉलिटिक्स में असांजी गहरी नज़र हूंदी आहे इलेक्शन जे मामलात ते। फेयर एंड फ्री इलेक्शन थी ऐं हुनजो नतीजो जेको बि निकितो पीपल्स पार्टी क़बूल करण जे लाइ तयारु हूंदी
ऐं जेकॾहिं माण्हुनि मैंडेट असांखे अपोज़िशन में वञण जो ॾिनो त असां अपोज़िशन में वञण जे लाइ तयारु आहियूं, पर जेकॾहिं असांजे वोट ते डाको हयो वियो त पोइ ज़ाहिर आहे पीपुल्स पार्टी ने स्लोगन सां माण्हुनि खे वठी रोडनि ऐं रस्तनि ते हूंदी त मेरे वोट पे डाका नामंज़ूर। लॉ एंड ऑर्डर सिचुएशन धामरा साहब मुल्क में तव्हांखे ख़बर आहे कि असांजा निगरान वज़ीर आज़म काकड़ साहब भी चई चुकिया आहिनि, राजा परवेज़ अशरफ साहब जी भी स्टेटमेंट अची चुकी आहे, मौलाना फज़लुर रहमान साहब जी भी स्टेटमेंट अची चुकी आहे कि अगर इहा दहशतगर्द जी लहर वधी त पोइ इलेक्शन भी खतरे में अची सघे थो। हाउ वुड यू सी दी स्टेटमेंट्स धामरा साहब? ॾिसो, बदतरीन सूरत हाल में बि मुल्कनि जे अंदरि इलेक्शनूं थींदियूं रहंदियूं आहिनि। ही मौसम जा बहाना, ही लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन बिल्कुलु हिकिड़ी क्वेश्चन मार्क ज़रूरु आहे, पर मां सम्झां थो इदारनि जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे त हू लॉ एंड ऑर्डर जे सूरत हाल खे मेंटेन कनि ऐं इलेक्शन डिले न थियणु खपे कंहिं बि सूरत में। सर, अॼुकल्ह नवाज़ शरीफ जी पार्टी ते वॾा इल्ज़ाम था लॻनि कि हुननि जी पार्टी में टिकटनि जी तक़सीम जो मौसम अची वियो आहे। नवाज़ शरीफ साहब इंटरव्यू भी कनि था त हुननि जा अॻूणा वज़ीर भी आहिनि, सीनियर लीडर भी आहिनि, दानियाल अज़ीज़ साहब, त उहो पंहिंजी ई पार्टी जे लीडरनि ते तनक़ीद था कनि, छो जे करे चयो थो वञे कि हुननि खे टिकट कोन मिली आहे। ऐं ॿियो त मुस्लिम लीग नून इहो बि इल्ज़ाम आहे कि सिंध में हिकिड़ो ई ख़ानदान आहे जंहिंखे अक़लियत जी रिज़र्व सीट्स मिलंदियूं आहिनि ऐं तमामु जेका आहे मौरूसी सियासत ऐं पर्चियूं थी हलनि टिकटनि जी तक़सीम में मुस्लिम लीग नून में, जेके जेतिरा बि लीडर्स आहिनि चाहिनि था कि हुननि जे ॿारनि खे टिकटूं मिलनि। पीपल्स पार्टी में टिकटुनि जी तक़सीम छा मेरिट ते थिए पई या नून लीग वांगुरु ई थिए पई? ॾिसो, तमामु पॉलिटिकल पार्टीज़ जो हिकिड़ो इंटरनल हिकिड़ी एक्सरसाइज़ हूंदी आहे ऐं उन में बोर्ड हूंदा आहिनि। पीपुल्स पार्टी जो हिकिड़ो पुराणो हिकिड़ो असांजो स्ट्रक्चर आहे त असां हर इलेक्शन, चाहे उहा लोकल बॉडी जी इलेक्शन हुजे, सेनेट जी हुजे या क़ौमी सूबाई असेंबली जी इलेक्शन हुजनि, असां हिकिड़ा बोर्ड आहिनि असांजा जेके इंटरव्यू पिया कनि ऐं पीपुल्स पार्टी 1 साल अॻे पंहिंजे कारकुननि उहिदेदारनि ख़ैरख़्वाहनि खां टिकट अप्लाई कराई हुई ऐं हाणे असांजी मुसलसल जेके आहिनि उहो बोर्ड मीटिंग हलनि पियूं जंहिंमें आख़िर में लीडरशिप इन्वॉल्व थींदी ऐं हर तक ते जेके एप्लीकेशन अचनि थियूं उन ते थारोली डिस्कशन खां पोइ असां फ़ैसिला वठूं पिया। बाक़ी नून मां इहे आवाज़ बिल्कुलु अचनि पिया, दानियाल अज़ीज़ हुजे, मुफ्ता इस्माइल हुजे या साबिक़ वज़ीर आज़म शाहिद खाकान अब्बासी हुजे, हू ज़रूरु अहिड़े क़िस्म जी पंहिंजी पार्टी जे अंदरि एक्सरसाइज़ ते एतिराज़ कंदा रहनि था। वॾी महिरबानी क़िबला आजिज़ धामरा साहब, तव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु असांजे प्रोग्राम जे लाइ कढियो। प्रोग्राम में डिस्कशन जारी रहंदी त वक़्तु हिकिड़े ब्रेक जो। स्टे विद अस। वेलकम बैक। ब्रेक खां अॻु में असां पीपल्स पार्टी जो परसेप्शन ॿुधोसीं, नैरेटिव ॿुधोसीं। असां सां गॾु आजिज़ धामरा मौजूदु आहे। हाणे असां ॻाल्हि कंदासीं मुस्लिम लीग नून जी ऐं मुस्लिम लीग नून खे डिस्कस करण लाइ मूंसां गॾु मौजूदु आहिनि नून लीग जा सीनियर लीडर आहिनि शेख रोहेल असगर साहब। शेख साहब, बेहद मशकूर, शुक्रगुजार आपके कीमती वक्त का। शेख साहब, एक जो खबर इस वक्त बड़ी गर्दिश कर रही है कि नून लीग में टिकटों की तकसीम का जो मामला है उसने दानियाल अजीज साहब को नाराज कर दिया और फिर दानियाल अजीज साहब ने वजाहत दी कि नहीं, मैं नाराज टिकट की वजह से नहीं हुआ हूं, महंगाई की वजह से हुआ हूं। साथ साथ ये भी खबर आज गर्दिश कर रही है टिकटों के हवाले से ही कि एहसन इकबाल साहब हो, हनीफ अब्बासी हो, चौधरी तनवीर हो, राना सनाउल्लाह हो, सैफुल मलूक होकर समेत मुतादिद नून लीगी रहनुमा ऐसे हैं जो अपने बेटों, बेटियों, दामादों, बहनोइयों के लिए टिकटें हासिल करना चाहते हैं। सिंध के अंदर ये कंप्लेंट चल रही है आपके हवाले से, सर, नून लीग के हवाले से, कि जो माइनॉरिटी, रिलीजियस माइनॉरिटी वाली रिजर्व सीट होती है वो भी एक ही फैमिली को दी जाती है। तो हुजूर, ये टिकटों के मामलों के ऊपर पावर स्ट्रगल नून लीग के अंदर कितनी संगीन है इस वक्त, आप कुछ बताएंगे हमें सर? मैं आपसे गुजारिश करूं, एक सियासी बात करने जा रहा हूं कि देखें, अगर कोई शख्स ये ख्वाहिश रखता है, मैं किसी की मिसाल नहीं देता, मैं अपनी मिसाल देता हूँ। मेरी उम्र है कोई इस वक्त 71 साल। मेरे वालिद सियासत में थे, उन्होंने मुझे सियासत में डाला। अब एक लेगेसी होती है, आप एक काम करते हैं, बरस से उसमें लगे हुए हैं, तो अब किसी की ख्वाहिश होती है कि उसकी लेगेसी जो है, उसकी अपनी एक जो आने वाली नस्ल है उसको वो टो करे। अब ये डिपेंड करता है कि जो वहाँ के कॉन्स्टिट्यूएंट्स हैं, जो वहाँ के वोटर हैं, वो उसको किस तरह लेते हैं। अगर तो वो समझते हैं कि ये उनको मुसल्लत किया जा रहा है, तो उसको बड़े खुले दिल से उसको रिजेक्ट कर देते हैं, मना कर देते हैं उसको। लेकिन यहाँ तक लोगों के अपने रीजो कारण भी ये
ٹکٹوں کے حصول کی بات ہے تو میرے خیال میں شاید بہت بڑا ایک بورڈ ہوتا ہے جو اس بات کا تعین کرتا ہے کون کہاں بہتر رہے گا. اور یہ تعین میرٹ پہ ہوتا ہے سر؟ ہمیں انتظار یہ کرنا ہے کہ آنے والے وقت میں جب یہ بورڈ بیٹھے گا ٹکٹوں کی تقسیم کے لیے وہ کیا فیصلے کرتا ہے. آیا وہ فیصلہ اس طرح کرتا ہے کہ کوئی فیوریٹزم ہوتی ہے یا میرٹ پہ کرتا ہے, یہ آنے والا وقت بتائے گا. ابھی آپ اس کو کچھ نہیں کہہ سکتے, یہ صرف آپ یہ کہہ سکتے ہیں کہ اس وقت تو افواہیں ہیں, یا یوں کہہ لیجیے کہ کسی جماعت کے خلاف کوئی پروپیگنڈا کرنا ہو, آپ کے پاس کوئی بات نہ ہو تو آپ یہ بات کرنی شروع کر دیں. میرے خیال میں اس میں کوئی کم نہیں ہے اس بات میں. ٹھیک سر. سر ایک اور چیز, الیکشن کمیشن آف پاکستان کی کارکردگی کے اوپر آپ سے اہم سوال. ایسا الیکشن کمیشن جسے ایک دن پہلے پتا چلتا ہے کہ ہمارے پاس اب پیسے ختم ہو رہے ہیں, اب الیکشن کی تیاری کیسے کریں گے, اور پھر وہ وزارت خزانہ سے سیکرٹری کو طلب کرتے ہیں, سیکرٹری اگلے دن آج کے روز 17 ارب 40 کروڑ روپے جاری کر دیتے ہیں. وہ الیکشن کمیشن جس کو دسمبر کی 10 تاریخ تک الیکشن شیڈیول کا اعلان کرنا تھا, اب وہ بھی توقع کی جا رہی ہے کہ جلد ہو جائے, اس میں بھی تاخیر ہوئی تو پرابلمز کریٹ ہوں گے. کیسی لگ رہی ہے آپ کو موجودہ الیکشن کمیشن آف پاکستان کی پرفارمنس, اسپیشلی اگر آپ ڈی لمیٹیشنز کو بھی دماغ میں رکھیں سر؟ لمیٹیشن کا پروسیس اب ختم ہو گیا نا, وہ تو ایک چیز تھی انہوں نے پروسیس میں ڈالا تھا, وہ ختم ہو گیا. اب آگے آ گیا آپ کا شیڈول. تو شیڈول کے لیے میرا اپنا خیال ہے کہ بہت ساری چیزیں مد نظر رکھتی ہوتی ہیں نا. ابھی تو شاید ووٹر لسٹ جو ہے وہ اس پروسیس میں, پرنٹنگ پروسیس میں ہے, اس کے بعد آر اوز کا ڈیسیژن ہونا ہے, وہ ڈیسیژن ہوئے گا. پھر یہ سب چیزیں ہونے کے بعد ایک بڑا امپورٹنٹ جو ہے, جو بڑا ایک ایشو ہے, جو وہ ہے کہ آپ نے کہاں کہاں جو آپ کے پولنگ اسٹیشن ہے بہت زیادہ سینسٹیو ہے, وہاں پہ آپ نے کون سی فورس کو ڈپیوٹ کرنا ہے. اس کے لیے بھی آپ کو تو اس کا لیے ارینج کرنا پڑے گا نا. اب اس میں 3 چیزیں ہیں. ایک تو آپ کی حفاظت پاکستان میں جو ایسے جو سینسٹیو, بہت زیادہ سینسٹیو پولنگ اسٹیشن ہے وہاں پہ آپ نے ڈپیوٹ کرنے ہیں, اور جو اس سے ذرا کمتر ہیں اس پہ آپ نے رینجرز کو تعینات کرنا ہے, اور باقی جو ہے نارمل جو ہے وہ آپ کی پولیس لوکل ایڈمنسٹریشن جو ہے وہ اس کو ٹیک اپ کرے گی. تو یہ چیزیں بڑی مطلب ایک ایسا آسان سا سبجیکٹ نہیں ہے, یہ کافی مرحلوں میں طے ہونے والی چیزیں ہیں. اور میرا خیال میں شاید اس کا راک ہوگا الیکشن کمیشن کو, اور اس پہ وہ اپنی سارا ہوم ورک کر رہے ہوں گے, اور بلکہ کیا ہوگا, انہوں نے ہوم ورک بھی کیا ہوگا. پر امید آپ, پر امید. رائٹ. شیخ صاحب, آج کل جو سیاسی بیانات کی جنگ چل رہی ہے, کیونکہ الیکشن کا دور ہے, گولہ باری تو ہوگی نا سر, تو نون لیگ کی توپوں کا رخ کمپلیٹلی پی ٹی آئی کی طرف ہے, اور جو نون لیگ کے سندھ میں اتحادی ہیں ایم کیو ایم اینڈ ایلائز, ان کی توپوں کا رخ پیپلز پارٹی کی طرف ہے. تو کیا نون لیگ کا واقعی مقابلہ آج بھی پی ٹی آئی سے ہی ہے؟ پی ٹی آئی ہی مین اپوزیشن ہے اور اسی لیے ساری قوتیں لگ گئی ہیں عمران خان کو الیکشن سے نکالنے کے لیے؟ سر بس اس میں 2 حصوں میں آپ اس کو تقسیم کر رہے ہیں نا اپنے سوال کو. پہلا سوال جو ہے آپ کا وہ ہے نون لیگ جو کرٹیسم کر رہی ہے الیکشنز میں وہ پی ٹی آئی کے لیے کر رہی ہے. اب دیکھیں نا, بات تو یہ ہے کہ 3.5 سال جو ایک موقع ملا تھا پی ٹی آئی کو اس پاکستان کے عوام کے ساتھ کیا کھلواڑ کیا, وہ تو میرے خیال میں کوئی اب چھپی بات تو رہ نہیں گئی. تو اگر آپ آج بھی اگر ان کو کرٹیسائز نہیں کرتے یا آج بھی آپ ان کی پالیسی کو ڈسکس نہیں کرتے تو میرے خیال میں پھر یہ ایک انتہائی کرمنل ایکٹ ہوگا. آپ کو بتانا چاہیے عوام کو کہ یہ کچھ ہوا تھا, اس کی وجہ سے آج آپ کو جو بھگتنا پڑ رہا ہے وہ اسی وجہ سے بھگتنا پڑ رہا ہے. اور جہاں تک رہے گی بات ایم کیو ایم کی اور دوسری الائی جماعتوں کی پیپلز پارٹی کے خلاف, تو دیکھیے ہر جگہ کی اپنی میرے خیال میں شاید حالات ہیں. اب ایم کیو ایم یا دوسری الائی جماعتیں یہ سمجھتی ہوں گی کہ وہاں کے حالات جو ہیں وہ بالکل ڈفرینٹ ہیں, وہاں پہ پی ٹی آئی کا کوئی ووٹ بینک نہیں ہے, اور جو پیپلز پارٹی ہے ان کے 15 سالہ کارکردگی کو سامنے رکھتے ہوئے وہ کرٹیسائز کریں گے, کیونکہ انہوں نے بھی سیاست کرنی ہے. اور سیاست کرنے کے لیے میرا بھی ایک ذاتی تجزیہ نہیں بلکہ ایک سوچ اور میری سمجھ میں بات آتی ہے کہ وہاں پہ ایک ویکیوم ضرور موجود ہے سندھ میں, کہ جو لوگ ان سے توقع کرتے تھے 15 سال میں وہ شاید ان کی توقعات پوری نہیں ہوئی, اور شاید پوری کیا اس میں میرے خیال میں بہت زیادہ گیپ ہے اور چانس بھی بہت سارا ہے.
تو میرے خیال میں شاید سیاسی جماعتیں پھر اس گیپ کو فل کرنے کے لیے اپنے اپنے ایک طریقہ تو بناتے ہیں، اور اس طریقہ پھر یہی ہوتا ہے کہ آپ ان کے جو خامیاں ہیں، جو خرابیاں ہیں، جو ان کی کمیاں رہی ہیں، ان کو آپ اجاگر کریں اور لوگوں کو اس تک پہنچائیں ان کی وہ باتیں، تاکہ لوگ آپ کی طرف متوجہ ہوں. یہ ایک میری سمجھ میں بات آتی ہے جو میں نے آپ سے عرض کر دی. تو کیا نون لیگ کی طرف لوگ متوجہ ہوں گے اور ان کے ساتھیوں کی طرف، کیونکہ سارا سسٹم تو اب 15 سال سے پیپلز پارٹی کے ہاتھ میں ہے، پھر آپ لوگ کا امید کر رہے ہیں کہ آپ جیت پائیں گے یہاں پہ؟ جی میں اس پہ ڈیپینڈ کرتا ہے کہ میاں صاحب جاتے ہیں اور میاں صاحب کس طرح لوگوں کو اپنی طرف راغب کرتے ہیں. میاں صاحب کے لیے سر سندھ آخری آپشن کیوں ہوتا ہے ہمیشہ جانے کے لیے؟ بلوچستان جا چکے، سندھ نہیں ہے. نہیں میں وہ آپ سے گزارش کرتا ہوں، کچھ رواداریاں بھی ہوتی ہیں، کچھ حالات کا تقاضا بھی ہوتا ہے، کیونکہ وہاں پہ سندھ میں پچھلے کچھ ادوار سے پاکستان مسلم لیگ نون کی جو تنظیم تھی وہ اتنا کوئی ایکٹیولی کام نہیں کر رہی تھی، اور بلوچستان کی جو پوزیشن ہے وہ سندھ سے تھوڑا مختلف ہے. بلوچستان میں زیادہ تر جو لوگ ہیں، جو انفلوئنشل لوگ ہوتے ہیں، وہ الیکشنز میں آتے ہیں اور ٹرن بیک کرتے ہیں. سندھ میں ذرا تھوڑا ڈفرنٹ ہے. سندھ میں سیاسی طور پہ لوگ اپنے آپ کو مضبوط رکھتے ہیں اور سیاست ہی وہاں پہ ریل کرتی ہے. تو اس لیے میرے خیال میں سندھ کو میں نے آپ سے عرض کیا کہ ڈپینڈ کرتا ہے کہ میاں نواز شریف صاحب جائیں گے سندھ میں، اور سندھ میں کیسے وہ ایکٹ کرتے ہیں، کیسے لوگوں کو ایکسیپٹ کرتے ہیں، کیسے لوگوں کو اپنی وہ جو پالیسیز ہیں ان کو بتاتے ہیں اور ان کو اپنی طرف راغب کرتے ہیں. یہ ڈپینڈ کرتا ہے جب آپ کا الیکشن شیڈول اناؤنس ہوگا اور جب الیکشن کی گہما گہمی شروع ہوگی، یہ اس وقت آپ اس کا اندازہ لگا سکیں گے. الیکشن آپ کو فری اینڈ فیئر، ٹرانسپیرنٹ اور وقت پہ ہوتے ہوئے شیخ صاحب نظر آ رہے ہیں؟ میرے مطلب میں اس میں کوئی نیگیٹیوٹی تو لانے سے رہا، نہ ہی میں اس قسم کا آدمیوں کو منفی سوچ سکتا ہوں. میں ہمیشہ بہتری کی سوچ سکتا ہوں اور بہتری کی میں توقع کرتا ہوں، اور انشاءاللہ آپ دیکھیں گے. میرا اپنا خیال ہے کہ ایسا ہونا نہیں چاہیے. مجھے تو کوئی ایسی چیز نظر نہیں آ رہی کہ جس سے میں یہ اندازہ لگا سکوں یا جس سے میں اپنا یہ ایک فیصلہ دے سکوں آپ کو کہ یہاں پہ الیکشن جو ہے ٹرانسپیرنٹ نہیں ہوں گے یا ٹرانسپیرنسی نہیں ہوگی. میرا خیال ایسا نظر نہیں آتا، بظاہر ابھی تک تو نظر نہیں آتا. کل نہ آپ نے دیکھی ہے نہ میں نے دیکھی. بالکل آپ صحیح کہہ رہے ہیں، بالکل صحیح کہہ رہے ہیں، لیکن وہ خدشات ایسے پیدا ہوتے ہیں کہ سر آپ کے اتحادی مولانا فضل الرحمان جو ذرا یہ بھی کہتے ہیں، یہ بھی خبر گردش کر رہی ہے، آپ کے صدارتی امیدوار بھی ہیں مشترکہ، مولانا فضل الرحمان صاحب کہتے ہیں کہ جو لا اینڈ آرڈر سچویشن ان کے ایریاز میں ہے، ڈی آئی خان، لکی مروت، ٹانک، وہاں رات کو دہشت گرد گھومتے ہیں، صبح کو پولیس والے گھومتے ہیں، وہ تو کیمپین کر ہی نہیں سکتے ہیں. تو ایسے میں اگر آپ کے اتحادی الیکشن کیمپین ہی نہ کر سکے تو کہاں کا فری اینڈ فیئر اور کہاں کا ٹرانسپیرنٹ، کہاں کی لیول پلینگ فیلڈ؟ میرے خیال میں پہلے جب آپ نے مجھ سے ایک سوال کیا تھا الیکشن کمیشن کے حوالے سے، میں نے آپ سے گزارش کی تھی کہ جہاں جہاں بہت سینسٹیو ایریاز ہیں وہاں پہ افواج پاکستان تعینات ہوگی اور وہی اس کو ہینڈل کریں گے. تو پھر اب اگر آپ یہ سمجھتے ہیں کہ اس حالات میں بھی آپ اگر نہیں کر سکتے الیکشن کمپین، تو پھر اللہ ہی حافظ ہے، میں اب اس بارے میں کیا کر سکتا ہوں. اور جہاں تک رہے گی دہشت گردی کا معاملہ، دہشت گردی تو پورے ملک میں آپ کے کوئی بھی میرے خیال میں ان کی دستیوں سے بچا تو نہیں ہوا نا. تو اس لیے میرا خیال میں شاید تھوڑا سا حوصلہ بھی تو کرنا پڑے گا نا. بہت بہت شکریہ، بہت بہت شکریہ شیخ روہیل اصغر صاحب. سجی قوم کے سجے پاکستانین کے حوصلے ڈیورائن کی کوشش کئی. شیخ روہیل اصغر آپٹمسٹک بھی لگن پیا، ایمبیشس بھی لگن پیا، پورا امید ہوا کہ الیکشن کمیشن پانچو کم کندو، سچے طریقے سے کندو، صحیح کندو. یقیناً اچن وارو وقت ہی ٻڌائيندو کہ ای سی پی پانچی ذمہ داریوں صحیح طریقے سے نبھايون یا نہ. بریک تھا وٹھو. بلہ آج خطرے میں. سائیں خبر آ کہ پی ٹی آئی وڈی طاقت آ سیاسی طور تے اگ میں الیکشن کمیشن آف پاکستان پی ٹی آئی کی چوکہ تانگ اگر بلے جو نشان کھپے 20 ڈینہن میں انٹرا پارٹی الیکشن کرایو. پی ٹی آئی وارن کرائی چھڈیو، عمران خان کی کڈی چھڈیو. تڈی بھی کچھ جڑی قوتوں ہیں جے چاہیں تا کہ بلے جو نشان بیلٹ پیپر تے نہ ہوجے. تنहिं करे اکبر ایس بابر صاحب جو فاؤنڈر ممبر آئے، بانی ممبر آئے پی ٹی آئی جو،
उहे साम्हूं अची वियो जेको पूरो वक़्तु इमरान ख़ान खे ज़लील कंदो रहियो, पीटीआई जी लीडरशिप खे ज़लील कंदो रहियो। हाणे हुनखे पीटीआई जी फिक्र लॻी आहे, सिक लॻी आहे, उहो मोटी आयो कि मां बि इलेक्शन में हिसो वठां, हुनखे हिसो वठणु न ॾिनो वियो। हुननि कंप्लेंट दायर करे छॾी आहे कि ये इंट्रा पार्टी इलेक्शन गैर कानूनी, गैर आइनी, ग़लति थिया, ख़तम कया वञनि, भले जो निशान न मिले पीटीआई खे, इमरान ख़ान ना अहल थे। इलेक्शन कमीशन में बि केस हले पियो चेयरमैन पीटीआई जे हवाले सां कि हुनखे कीअं नाअहल कयो वञे, जिते फ़ैसिलो महफ़ूज़ थी चुकियो आहे। ॾिसणो इहो आहे कि अचण वारे वक़्त में छा फ़ैसिला अदालतनि मां ईंदा ऐं कहिड़ा इक़दामात इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान खणंदी। लॻे इहो ई तो पीटीआई ॾुखियो वक़्तु ॾिसण वारी आहे। अज़हर सिद्दीक साहब मेरे साथ मौजूद है फ्रॉम मैनचेस्टर। अज़हर साहब अस्सलाम वालेकुम, किसी तारुफ के आप मोहताज नहीं है। थैंक यू सो वेरी मच अज़हर साहब। अज़हर साहब, पहला सवाल, बहुत सारे पीटीआई के चाहने वाले सुन रहे होंगे, आपसे जानना चाहते होंगे, क्या इमरान खान इलेक्शन का हिस्सा होंगे? क्या बल्ला बैलेट पेपर पर होगा? जो इकदामात किए जा रहे हैं, हम आम आदमी को तो यही लग रहा है कि बहुत मुश्किल है। आपके पास क्या इंफॉर्मेशन है अज़हर साहब? तकरीबन इमरान खान प्रोजेक्ट को खत्म करने में आज को 1.5 साल से ज्यादा अरसा हो गया है। पूरी कोशिश करके देख ली कि इमरान खान साहब को गिरा सकें, लेकिन कामयाबी अभी तक तो नहीं मिल सकी है। 200 से ज्यादा केसेस हो गए, तोता मैना की कहानी होगी, अल्फ लाला की प्रस्तान, आपने दास्तानें देख ली, अपना रेहाम खान से हाजरा बीबी से खावर मानका, मोहम्मद लतीफ, कहाँ तक तो हम पहुंच गए हैं। लेकिन वो शख्स अपनी जगह पर खड़ा है। वो कल भी खड़ा था, आज भी खड़ा है और कल भी खड़ा रहेगा। जहां तक तो है ग्राउंड के ऊपर वो खत्म करना नामुमकिन हो गया है। वो किसी डील का हिस्सा बना ना बनेगा, बना था कभी। अब बात सिर्फ इतनी है कि क्या करना है। आपके सामने इलेक्शन। देखिए, हम ये नहीं कि हमें नहीं पता था, हमें भी पता था क्या हो रहा है। हमें पता था कि पाकिस्तान तहरीक इंसाफ को, इमरान खान को इस सारे प्रोसेस से हटाना है। और लोग कहते हैं कि बड़ी गलती है कि पंजाब असेंबली का इलेक्शन और खैबर पख्तूनख्वा का इलेक्शन बड़ा सोच समझ के असेंबली का तहलील इसीलिए की गई कि वक्त से पहले इलेक्शन करवाए जाए। और जो कुछ भी इन्होंने करना है, जो कि इनका एजेंडा बहुत दूर है, आइन टूट चुका है, 90 दिन से ज्यादा गुजर चुके हुए हैं। हमारी अदालतें भी उस तरह से खामोश है, आइन को टूटता हुआ देख रही हैं। लेकिन कमाल है, और जितनी ज्यादतियां हो रही हैं वहां भी खामोशी के साथ बैठी अज़हर हैं। साहब, आपको भी तो लंदन भागना पड़ गया ना सर, सबको ही भागना पड़ रहा है, कैसे करेंगे इलेक्शन में मुकाबला? देखिए, मैं एक बताऊं बात। जहां तक तो मेरा मसला है, आपको पता है 13 अप्रैल को मेरे घर में पेट्रोल बमों से हमला हुआ, फायरिंग हुई। मैंने जिस तरह इमरान खान साहब ने पर्चे पे नॉमिनेट किया, मैंने शहबाज शरीफ को, राना सनाउल्लाह को और पंजाब के वजीर आला को नॉमिनेट किया, वो पर्चा नहीं हुआ। और उसके बाद जो हालात यहाँ पर रहे, मैं तो यहाँ इसलिए नहीं बैठा हुआ। जैसे ही इलेक्शन का ऐलान होगा मैं फौरन पाकिस्तान आऊंगा। उसके अलावा आपको पता है कि पूरे पाकिस्तान में तो बात ही नहीं करने दी जा रही। जितना बैठे मैंने यहाँ, और 90 दिन के इलेक्शन में मैंने यहाँ बैठ के काम कर लिया। 190 मिलियन पाउंड में जितनी मैंने तहकीक करनी थी वो मैंने अपना जितना, मैं तो अपने उस काम के सिलसिले में। चले आपको छोड़े। फॉर एग्जाम्पल सर, अदालत ने, सुप्रीम कोर्ट ने कहा कि मिलिट्री कोर्ट्स में जो ट्रायल हुआ वो गैर आइनी, गैर कानूनी, उसे खत्म किया जाए मिलिट्री कोर्ट्स को, और सिविलियन कोर्ट्स में वो ट्रायल किया जाए जो 109 पीटीआई के वर्कर्स हैं। अभी तक जो सेक्रेटरी दिफा हैं उन्होंने उन 109 लोगों को मिलिट्री से लेकर सिविलियन सिस्टम के हवाले नहीं किया है और रूल्स फॉलो नहीं हो रहे हैं। इट्स क्वाइट ऑब्वियस अज़हर साहब कि आप चाहे कुछ भी कर लें, कह लें, इमरान खान साहब कितने ही डटे रहें, सिस्टम ने फैसला कर लिया है कि ना पीटीआई होगी, ना इमरान खान होंगे। इलेक्शन कितने साफ शफाफ 70 की दिहाई से होते आए हैं, आपको भी पता, मुझे भी पता। फिर भी आप उम्मीद दे रहे हैं पीटीआई के वर्कर को। मुझे समझ नहीं आ रहा आप ये उम्मीद क्यों दे रहे हैं, पार्टी को जिंदा रखने के लिए? अच्छा, ना देखिए, एक मैं बताऊं आपको, बात सिर्फ इतनी है कि ना ये कोई जद्दोजहद या ये नहीं है। ये आका दो जहां हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दौर से लेकर फलसफा हुसैनियत बहुत सिखा गया है। देखिए, दीन जो है वो यजीदियत नहीं थी, दीन हुसैनियत थी। और बात सिर्फ इतनी है कि पर आजकल के दौर में अज़हर साहब यजीद के चाहने वाले कितने हैं आपको अंदाजा नहीं है। देखिए, मैं उस वक्त भी बता दूं आपको, उस वक्त भी सुनने में आता था कि 10,000 उलमा ने पता नहीं क्या फतवा दे दिया था, लेकिन दीन तो हुसैनियत थी ना। आज भी आप देख लें कितने लोग हैं, वजह सिर्फ है ताकत उनके साथ है, तमाम इदारे उनके साथ हैं, अदालतें उसको सपोर्ट कर रहे हैं।
لیکن عمران خان کا نام نہیں مٹا سکے. نام موجود ہے, وہ صرف ایک دن آپ کے سامنے صرف میڈیا والوں کے سامنے پیش ہوا ہے, وہ آپ نے سارا کچھ حالات دیکھ لی ہے. جو آپ کے سروے ہیں 70% سے زیادہ عمران خان کو کہہ رہے ہیں کہ وہ ووٹر وہاں پر موجود ہے. سوال یہ ہے, عمران خان سر کہہ رہے ہیں کہ میں نے بشرا بی بی کو نکاح کے بعد دیکھا. خاور مانیکا کہہ رہے ہیں وہ گھر آتے تھے, آج ان کا نوکر بھی کہہ رہا ہے کہ وہ گھر آ کے اکیلے کمرے میں ہوتے تھے. میں تو حیران اس بات پر بھی ہوا تھا اظہر صاحب کہ جب خاور مانیکا بنا اپنی شکل کو چھپائے ٹی وی پر بیٹھ کے سب کچھ بتا رہے ہیں, آج ان کا نوکر آیا تو عدالت کے اندر وہ پورا اپنا چہرہ چھپا کے ڈھک کر آیا کہ کوئی ان کی ویڈیو نہ بھر لے. سمجھ میں نہیں آتا مجھے کیوں. تو یہ جو اس وقت بشرا بی بی کے حوالے سے کیسز ہیں, نکاح کے حوالے سے سائفر کا جو کیس ہے, اتنی ساری لٹکتی تلواریں ہیں, کوئی ایک تو گری جائے گی سر. نہیں دیکھیں, کوئی نہیں گرنے والی. میں آپ کو پہلے بتا دوں, جتنی کوشش کی تھی نا, توشہ خانہ والا کیس وہ جس دن اپیل میرٹ پہ سنی گئی وہ آ جائے گا, آپ کے سامنے آ جائے گا. وہ اس کیس میں بھی کچھ نہیں ہے. لیکن ایک بات میں بتا دوں آپ کو, ٹیرین وائٹ کے کیس میں ایک صاحب آئے تھے, ان کا این ٹی این ہی کوئی نہیں تھا, ان کا ریکارڈ ہی کوئی نہیں تھا. پھر یہ جو صاحب لطیف صاحب آئے, اپنا چہرہ چھپا کے آئے پر لش پش گاڑی میں چلتے ہوئے آئے, لیکن عوام میں پذیرا ہی نہیں تھی نا, دیکھا کوئی نہیں ہے. اور جو بیان وہ دے کر گئے, اس بیان کی حیثیت اس لیے نہیں ہے کہ 5 سال پہلے خاور مانیکا خاموش بیٹھے رہے, اپنی بیوی کے بارے میں, پاک بازی کے بارے میں داستانیں سناتے رہے. میں تو لفظ یہ کہوں گا. اور ان کے جو بچے ہیں سر وہ کہتے ہیں نا زلفی بخاری اور فرح شہزادی نے ڈرایا ہوا تھا انہیں. اچھا, میں بڑا حیران ہوتا ہوں اس بات کے اوپر سامنے رکھتے ہوئے. چلے عمران خان کی حکومت کو گئے وہ 17 مہینے تو ہو گئے, تو یہ 17 مہینے پہلے آ جاتے تب کہاں تھے وہ. پھر آپ 6 غیرت میں ابھی جوش مارا سر, غیرت میں شاید ابھی جوش مارا. یعنی وہ یہ کافی ہے ثابت کرنے کے لیے کہ یہ لوگ وہ ہیں کہ جو گرانا چاہتے ہیں. میرا رب جب اٹھانا تو عزو منتشا و تذل منتشا بیدک الخیر, کہ یہ وہ لوگ ہیں جن کو ملنا کچھ نہیں ہے. یعنی کتنی تکلیف دے دی آپ نے. اظہر صاحب ورسٹ کیس سیناریو مجھے بتائیے, اگر بلہ بیلٹ پیپر پہ نہیں آتا, اگر عمران خان الیکشن کمیشن کے فیصلے میں نااہل ہو جاتے ہیں, اگر ان کو سائفر کیس میں سزا ہو جاتی ہے, اگر ان کا نکاح غیر شرعی ہو جاتا ہے, واٹ از دا ورسٹ کیس سیناریو؟ کتنے سال عمران خان جیل میں رہیں گے؟ اچھا, پہلی بات تو ہے کہ نکاح والے کیس تو اب سمجھے اس کی حیثیت ہی کوئی نہیں ہے, وہ زیرو ہے. اور وجہ یہ ہے کہ اظہر صاحب اتنے بڑے آپ قانون دان ہیں, 20-25 سال آپ نے وکالت کی ہے سر. یہاں بڑے سے بڑا قاتل باعزت بری ہو سکتا ہے, اور یہاں معصوم ترین شخص عمر قید بھی کاٹ سکتا ہے. عدالتی نظام سے تو آپ واقف ہیں سر. میرے بھی خاندان میں میرے نانا بہت بڑے وکیل تھے, فیملی میں بہت سارے وکیل ہیں, اس لیے بڑا گہرے طریقے سے جانتا ہوں. آپ بھی جانتے ہیں, پھر بھی آپ امید لگائے بیٹھے ہیں نظام میں. نہیں, اس میں کوئی شک نہیں ہے. اس میں ابھی تو دیکھ رہے 17 مہینے میں کیا کر لیا, 18 مہینوں میں کرپشن کی باتیں کہی تھی, کرپشن والے سارے وہ ساتھ لیے پھر رہے ہیں. بڑی اس طرح کی تہمتیں لگانے والے رکھے, ابھی تک تہمتوں میں تو کیس ملنا کچھ نہیں ہے. سائفر کا کیس وہ بھی مٹی ہو جانا ہے. ابھی دیکھیں نا, ابھی تو ٹرائل ہی شروع نہیں ہوا اس کا, ابھی نقلیں تقسیم ہوئی ہیں. فرد جرم عائد ہونے سے آگے چلے گا تب کی بات ہے. فی الحال کوشش ان کی یہی ہے. الیکشن دیکھیں, الیکشن جو ڈیلے کر رہے ہیں نا, وہ مقصد بھی یہی ہے کہ عمران خان کو جیل کے اندر رکھا جائے. ابھی بھی 8 فروری کو الیکشن, ہمیں پتا ہے کہ 8 فروری کو الیکشن نہیں ہونے جا رہا. ابھی تک تو انہوں نے الیکشن شیڈیول اناؤنس ہی نہیں کیا. 8 فروری کو الیکشن ہونے والا, الیکشن شیڈیول آج کل اناؤنس کر دینا چاہیے. لیکن یہ ساری چیزوں میں اگر آپ دیکھیں تو وہ رکھ نہیں پا رہے ہیں. کوششیں ہیں کہ کسی طرح سے بھاگ کر عمران خان صاحب ڈیل کے ساتھ ملک سے باہر چلے جائیں. وہ انہوں نے کلیئر کر دیا ہے, وہ فیس کر رہے ہیں. یہیں بیٹھ کر اسی عدالتی نظام کا, اسی جیلوں کے اندر یہیں پر بیٹھ کر ایک ایک انسان کو فیس کر رہے ہیں. وجہ صرف اتنی ہے کہ وہ ایک موقع فراہم کر رہے ہیں. اور میں آپ کو ایک بات بتاتا چلوں, بڑی باتیں ہوتی تھی ووٹ کو عزت دو کے حوالے سے, عمران خان نے ثابت کیا. اور میں 5 جون سے لندن میں بیٹھے یہ بات کر رہا تھا. جب میں آیا تھا تو میں نے کہا تھا پاکستان کو مسا کے پاکستان کی ضرورت ہے. یہ ایک ٹائم تھا کہ تمام جو جمہوری قوتیں اکٹھی ہوتی اور ایک سسٹم کو ایک جگہ پر لے آتی. لیکن نظر یہی آ رہا ہے کہ وہ اس چکر میں نہیں ہے. وہ پاکستان کی ترقی وغیرہ کو چاہتے ہیں کہ سیناریو. اظہر صاحب, کتنا وقت لگ سکتا ہے عمران خان کو جیل سے باہر آنے میں, کتنے سال؟ دیکھیں, سائفر کے کیس میں ضمانت سپریم کورٹ کے سامنے ہے. ضمانت ان کا حق ہے, اور میرٹ پہ اگر دیکھا جائے ضمانت ان کی بنتی ہے. صرف یہ کیس ایسا ہے کہ جس پہ ضمانت کے کانٹیکس میں کوئی مسائل پیدا ہو سکتے ہیں, جو کہ سپریم کورٹ میں, اور سپریم کورٹ میں جس بینچ کے سامنے لگ رہا ہے وہ ہم خیال بینچ کے حوالے سے ہر ایک کو پتا ہے کہ لوگ, یعنی یہ میں نہیں کہا کرتا, یہ نون لیگ والے کہتے ہیں کہ جسٹس قاضی فائز عیسیٰ جب آئے گا تو اس کے سارے کیسز میں سزا مل جائے اظہر بھائی, تب کتنے سال عمران خان کو جیل کاٹنی پڑے گی؟
دیکھیں سزا جب ملنے کی باتیں نا، ابھی تک تو سزا صرف 3 سال کی ملی ہے ایک توشہ خانہ میں، وہ سسپینڈ ہو گئی ہوئی ہے اور اس میں نائلی بھی انشاءاللہ ختم ہو جائے گی. ابھی سائفر میں ابھی ٹرائل چلے گا، سزا ہوگی تو سزا 14 سال تک جا سکتی ہے. اپنا جہاں تک وہ 9 مئی کے واقعہ، 9 مئی میں ملٹری کورٹوں سے اپنا کتنے دن ہو گئے فیصلہ ہوئے، تو ہند عدالت کی درخواست دائر ہو گئی ہوئی ہے. ابھی تک تو وہ بھی ٹرائل شروع نہیں ہو سکے. اگر چاہتے تو وہ دہشت گردی کی کورٹوں میں لے جا کر اس ٹرائل کو کنکلوڈ کرتے. تو میں بظاہر ابھی جو ہے نا، ابھی تک تو فی الحال صرف ایک توشہ خانہ میں سزا ملی ہے، وہ سزا سسپینڈ ہو چکی ہے. عمران خان صاحب الیکشن لڑ بھی سکتے ہیں اور باقاعدہ بلے کا نشان بھی اپنی جگہ پر ابھی موجود رہے گا. ابھی تو فی الحال جو خواب دیکھے ہوئے ہیں وہ پورے نہیں ہو رہے، اسی لیے تو چاہ رہے ہیں کہ کسی نہ کسی طرح سے حالات ایسے پیدا کیے جا سکے. لیول پلئنگ فیلڈ تو آپ دیکھ ہی رہے ہیں کیا حالت ہے. پنجاب کا دفتر اگر کھلا تھا لاہور کا، وہ دفتر پی ٹی آئی کا وہ بند کر دیا. نگران حکومت یہ سارا کچھ کر رہی ہے نا، اس کے باوجود بھی آج بھی میں کہہ رہا ہوں یہ سارا کچھ ہو گیا ہے. مان لے جو محمد لطیف بھی گندا سا بیان دے گیا، ریحام خان نے جو کرنا تھا، ہاجرہ نے کوئی نیا بھی کوئی آ رہا ہے، صرف الیکشن کرا دے، صاف شفاف الیکشن کرا دے، پتہ چل جائے گا کہ کون گراؤنڈ پہ ہے، کون آگے لے کے چلتا ہے، کون جیتتا ہے. کوئی مشکل کام نہیں ہے. اب یہ ساری چیزیں ریکارڈ کے اوپر آ چکی ہیں اور بڑی آسانی سے ہر چیز سامنے آ جائے گی. بہت بہت شکریہ اظہر صدیق صاحب پی ٹی آئی جا سینئر وکیل اسان لگن موجود ہے. کافی پر امید پہ لگن انہوں کے اञा ताईं लॻे थो कि सिस्टम में उन्हनि खे रिलीफ मिलंदो, इंसाफ़ थींदो, फ्री एंड फेयर इलेक्शन्स थींदा, हर का शइ ट्रांसपेरेंट थींदी. जॾहिं की वधीकतर माण्हुनि खे ख़बर आहे कि हिन महिल पीटीआई सां छा थियण वारो आहे. मूंखे इजाज़त ॾियो. अंटिल नेक्स्ट टाइम, अल्लाह हाफ़िज़.